ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद सप्तविंश अध्याय। साधु ओ साधु संग गुण सप्त विंशरे वर्णन। उद्धवे चाहि ऋषिकेश कहन्ति नाना उपदेश। श्री भगवान उवाच अनेक जन्म तप फले मनुष्य जन्म महितले। जाहार दिव्य ज्ञान स्फुरे मोर महिमा से सुमरे। मन निवेशी मपयरे विषय सुख न विचारे। परमानंद सुख पाई से प्राणी रहे पूर्ण होई। ए गुणमय नरंग केबे हे नहे तार संग। अविद्या बाधा न लागई ताहार स्मृति भंग नाही। जे प्राणी शरण मोहर मुहि ताहार सुख घर। असाधु संगे नरमई एणु ए संसारु तरई। जे शिष्णोदर परायण असाधु मति जे दुर्जन। ता संगे जेहु संग होई से निश्चय नरके पड़ई। अंध को होई अनुगत अंध जे सने पड़े खात। एणु दुर्जन संग दोष करे सकल ज्ञान ध्वंस। थिला जे बुध ग्रह सुत से पुरुर बानर नाथ। उर्वशी वीर हे से वीर सकामे तेजिला संसार। उन्मत्व उल्लंघ शरीरे विह्वले भ्रमे बन घोरे। कांदई उर्वशी न पाई क्षण क्षण के छन्न होई। उर्वशी ठारे चित्त देई एमंते केते काल जाई। पूर्ण गंधर्व सेवा फले रमिला उर्वशी रमेले। काम संपूर्णे भोग कला रात्रि दिवस न जानिला। एमंते केते दिन गला हृदरे ज्ञान प्रसरिला। एमंते रात्रे एक दिने राजा विचारु अछि मने। पुरुरवा उवाच देख मोहर कर्म फल उर्वशी संगे एते काल। मोहिते तार संगे खेला केते रजनी दिन गला। देख चंचल मोर चित्त कामिनी कामे विमोहित। युवती संगे करी खेला व्यर्थे आयु समगला। वंचित होइली जगते धर्मार्थ काम अप्रपते। न देखी आदित्यर गति अज्ञाने गला दिवा राति। नारी संगमे गला काल धिक मो जीवन निष्फल। देख मु नृप शिखामणि मो प्राण जिणिला तरुणी। ए नर कले बर पाई मु क्रीड़ा मृग प्राय होई। उर्वशी वियोगे विकल अज्ञाने नासिली सकल। धन संपद मोर केणे गला न देखे मूढ़पणे। एकांते भ्रमई जगते उल्लंघ बेसे उन्मते। उर्वशी पथे जेउ चली मो मुंडे तार पाद धूली। लंपट उन्मत्व मो बेश मो मुंडे मुकुलित केश। देख निर्दया ता हृदये लेउटी केबे न चाहे। जे अबा नारी बेसहंती किबा ताहांक तेजमती। जे सने गध काम भोले
ଗଧୁଣି ପାଶେ ଯାଇ ମିଳେ, ସେ ତାକୁ ଚରଣେ ତାଡ଼ଇ, ନିର୍ଲଜ୍ଜ ତାକୁ ନ ଛାଡ଼ଇ। ଏଣୁ ଏ ଚିତ୍ତନରୋଧନେ, ଉପାୟ ନ ଦିଶେ ମୋ ମନେ। ବିଦ୍ୟା ତପସ୍ୟା ଶାସ୍ତ୍ର ଦାନ, ଏକାନ୍ତ ନିବାସ ମୌନ। ଏଣେ ତା ପ୍ରୟୋଜନ କିସ, ଯା ମନ ନାରୀ କଲା ବଶ। ଏଣୁ ଜୀବନ ମୋର ଧିକ, ନିଷ୍ଫଳ ଜ୍ଞାନ ମୋ ବିବେକ। ମୁହିଁ ଯେ ପ୍ରଭୁ ପଣ ପାଇ, ଗରୁ ଗନ୍ଧର୍ବ ପ୍ରାୟ ହୋଇ। ସର୍ବନିଷ୍ଫଳ ନାରୀ ସଙ୍ଗେ, ବଞ୍ଚିତ ହେଲି ନରଙ୍ଗେ। ଉର୍ବଶୀ ସଙ୍ଗେ ଏତେ ଦିନ, ବଞ୍ଚିଲି ଧିକ ମୋ ଜୀବନ। ମତେ ନ ଛାଡ଼େ କାମ ଜ୍ୱର, ମୁଁ ରୋଗୀ ପାପିଷ୍ଠ ପାମର। କୂଳଟା ସଙ୍ଗେ ଯାର ମନ, ମୋହେ ହୁଅଇ ହତ ଜ୍ଞାନ। ତାର ଜୀବନ ଉଦ୍ଧାରଣେ, କେ ପାରେ ବିନା ନାରାୟଣେ। ଜ୍ଞାନ ଆଧାର ଭଗବାନ, ଗୁଣ ପଞ୍ଜର ପୂର୍ଣ୍ଣ କାମ। ମୋର ଜୀବନ ପରିତ୍ରାଣେ, ହରି ହୁଁ ଅନ୍ୟ ନାହିଁ ଜାଣେ। ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କୁ ନ ଜିତି, ମୁଁ ମୂଢ଼ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁର୍ମତି। ଉର୍ବଶୀ ଉଚିତ ବଚନ, ଯେଣୁ ନ ବୁଝି ହେଲି ଭ୍ରମ। ତାହାରି କିସ ଅବା ଦୋଷ, ମୋର ଅଜ୍ଞାନେ ମୁହିଁ ନାଶ। ଏ ଦେହେ କିବା କାର୍ଯ୍ୟ ଅଛି, ଦୁର୍ଗନ୍ଧ ମଳିନ ଶୁଚି। ରୁଧିର ମାଂସ ମଳ ମୂତ୍ର, ଅନ୍ତ୍ର ଜଡ଼ିତ ଶିରା ସୂତ୍ର। ଅସ୍ଥି ନିର୍ମିତ ଗଣ୍ଠି ଚର୍ମେ, ଏ ନର ଦେହ ପାଇ କର୍ମେ। ଏ ସର୍ବ ଅମେଧ୍ୟ ମନ୍ଦିର, ଅନିତ୍ୟ ନର କଳେବର। ଏହାକୁ ନିତ୍ୟ ପ୍ରାୟ ମଣି, ଯେ ପ୍ରାଣୀ ରମନ୍ତି ତରୁଣୀ। ସେ କୀଟ କୃମି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ, ଯେ ସତ୍ୟ ମଣେ ନାରୀ ଅଙ୍ଗ। ଏ ବୋଲ ବୁଝି ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗେ, ପଣ୍ଡିତ ନହେ ମତି ଭଙ୍ଗେ। ବିଷୟ ସଙ୍ଗେ ଇନ୍ଦ୍ରି ମେଳେ, ମନ ବିକ୍ଷେପ ରସ ଭଳେ। ନିତ୍ୟ ସେବନ୍ତି ଅନୁସଙ୍ଗେ, ଯେ ସନେ ଜଳଧି ତରଙ୍ଗେ। ବଢ଼ଇ ରସ ଲୋଭେ ଚିତ୍ତ, କେବେ ହେଁ ନୁହଇ ଆୟତ୍ତ। ନ ଦେଖେ ନ ଶୁଣଇ ଯେବେ, ମନ ନିଶ୍ଚଳ ହୁଏ ତେବେ। ମନ ନିଶ୍ଚଳେ ଇନ୍ଦ୍ରିଗଣ, ବଳେ ଯେ ହୁଅନ୍ତି ସଂଯମ। ତେଣୁ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗ ପରିହରେ, ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣଙ୍କୁ ନିବାରେ। ଶ୍ରବଣେ ଶୁଣି ସ୍ତ୍ରୀ ରୂପ, ଚିତ୍ତେ ଜଡ଼ଇ କାମ କଳ୍ପ। ଏଣୁ କାମିନୀ ସଙ୍ଗ ଦୋଷେ, ପଣ୍ଡିତ ଜନ ମନ ତ୍ରାସେ। ଶ୍ରୀ ଭଗବାନ ବାଚ। ଏତେ ବିଚାରି ନୃପବର, ଚଞ୍ଚଳ ଚିତ୍ତ କଲା ସ୍ଥିର। ଉର୍ବଶୀ ସଙ୍ଗ ଦୂର କରି, ମୋର ଚରଣ ଦୃଢ଼େ ଧରି। ଭକତି ଯୋଗେ ଧରି ମନ, ମୋ ପାଦେ କଲା ଆରାଧନ। ଚିତ୍ତେ ଯେ ଥିଲା ମୋହ ପାଶ, ମୋ ଭାବେ ଗଲା ସବୁ ନାଶ। ମୋ ନାମ ଜପି ଶୁଦ୍ଧ ମନେ, ଅନ୍ତେ ପଶିଲା ମୋ ଭୁବନେ। ତୁ ଏବେ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ବୁଝ, ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗମ ଦୂରେ ତେଜ। ସାଧୁ ସଙ୍ଗମେ ରତି କର, ମୋ ନାମେ ଆନନ୍ଦେ ବିହର। ସାଧୁ ସଙ୍ଗମେ ଜ୍ଞାନ ବଢ଼େ, କର୍ମ ବାସନା ବନ୍ଧ ଛିଡ଼େ। ସ୍ୱଭାବେ ସାଧୁ ଜନ ଯେତେ, ସମାନ ଦେଖନ୍ତି ଜଗତେ। ମିତ୍ର ଐରି ବେନି ପକ୍ଷ, ତାହାଙ୍କ ଚିତ୍ତ ନିରପେକ୍ଷ। ଚିତ୍ତ ନିବେଶି ମୋ ଚରଣ,
स्वभावे शान्तिपरायण निन्दर्द्व निष्काम निर्मोह नाही ताहांक परिग्रह एहांक संगे संग कर मोर भक्ति हृदय धर मोहर नाम जस गुण नित्य ताहांक मुखु शुण मो नाम पशी कर्ण द्वारे हृदय शेष पाप हरे साधुंक मुख मधुबाणी दुर्गति खंडे ताहा शुणी साधु जनक सभा मध्ये मो नाम गुण अनुवादे नित्य कहन्ति मोर कथा मो पुण्य जस गुण गाथा आनंदे शुणी कर्ण द्वारे बदने गावन्ति स्वस्वरे नयनु अश्रु जल झरे रोमह रस कळे बरे चित्त मोहर पाद गते अर्पित करे शुद्ध चिते नाम करन्ते निर्विवादे भक्ति लभे अप्रमादे लभई ब्रह्म अनुभव आनंद स्वरूप स्वभाव निर्गुण आत्मा जे स्वरूप निर्मल अनंत रूप मोर भक्ति दृढ़ मने जार पूजे अकिंचने तिनि भुवने करिबार किय बाब शेष तार संसार बंध तार नाही जन्म मरण निस्तरई अग्नि से बने जेन्हे शीत ते मंत साधुंक संगत कर्म वासना नाश करे न पुनि पड़ई संसारे देख ए संसार सागर अति उत्कट भयंकर कर्म वासनार जुबंदी जीव संचरे निरबधि पुनि उठई पुनि बुड़े नियत पथ नित्य हुड़े ए घर संसार तरंग निस्तार हेतु साधु संग नाभे बसी निस्तरे घर जल राशि सकल जंतुंक जीवन जेने संसारे लेखी अन्न आरत जन प्राणीकर मु जेने शरण पंजर परलोकर पाई जन जेन्हे भरसा करे धर्म संथ चरण से ही मते निस्तारे हेतु ए जगते घोर रजनी अंधकार जेसने हरे दिवाकर ज्ञान चक्षुकु देई सन्थ अज्ञान तम करे हत सुजन जनर ए भाव उद्धव कहिले माधव से पुरुर बा दंडधारी उर्वशी संग परिहरी साधु संगम हेतु करी घोर संसार गला तरी एणु जे सुजन संगते क्षणे निमेषे जगते बसे सकल परिहरी से प्राणी भोबु जाए तरी बोलई दास जगन्नाथ श्रीकृष्ण उद्धव चरित हरि भक्तंक महिमा के जानी पारे गुण सीमा भक्ति जोग अवधाने संसारु तर साधु जने हरिंक गुण कर्म मान हरई पाप कोटि जन्म इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कंदे श्रीकृष्ण उद्धव संवादे ऐळगीतं नाम सप्तविंशोऽध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय।